भाई मेरे भाण भाइयो, सब ने हाथ जोड़ कर राम राम। बहू बेटियो, दूधां न्हाओ, पूतां फलो, थारा कमाऊ बण्या रहो, थारा पूत बण्या रहो, थारे भाई भतीजे बणे रहो, थारी जामण आली बणी रहो। अर बेटियो, तम बूढ़ सुहागण हो, सदा सुखी रहो, अपने घरों में खुशियाँ रखो। बच्चों, बहुत बहुत प्यार, दीर्घायु, स्वस्थ रहो, निरोग रहो, माँ बाप के आज्ञाकारी बच्चे रहो, संस्कार लेते रहो। अर संस्कार बेटी बहू वो थारे व्यवहार ते मिलेंगे बच्चा ने। मेरी बहू बेटियो, आज एक तलाकशुदा बेटी के जुबान से लगाओ या कलम से लगाओ, एक वा बात बताऊंगी और बहुत ध्यान तै सुनो उसने। हम इस पर फोन फान में भी कई चीज देखें इसी इसी। अक एक बेटी तलाकशुदा कह री है, अक मेरी भाणो, सासरे की सूखी अर पीहर की घी चोपड़ी बहुत दुखी कर देंगी। पीहर की चोपड़ी हुई रोटी कितने दिन? 4 दिन। तो जो अपना सासरा म्हारे नसीब में मिल्या है, अर यो सासरा नसीब नहीं होता है भाणो, मैं तमने अपनी ओड़ तै बताऊँ या बात, नसीब नहीं है इसमें। माड़ी सी हाण में बदल दो तम नसीब ने चाहो तो। ठीक सै, हर ने, म्हारे तो म्हारी दादी माँ तै लेकर थारे ताईं आ जाओ। जित हम जां वो आदमी सारे अणजाण हो हैं। भाई एकदम जाकर सारा में सेटिंग करनी आसान बात ना होती, पर करनी पड़े है। जो सेटिंग कर जाएगा उसने कोई दुख नहीं है। ये मैं अपनी तरफ से यह बात मैं बता रही हूँ। 20-20 आदमियों के परिवार में सेटिंग करके कदे आंगली नहीं टिकण दी। अक तो न्यो, ये मैं सच कह रही हूँ। पर वो अपने पर वो करना पड़ेगा। वो तो एकदम तू जाते बदल नहीं सकती उन्हें। अपना व्यवहार, मीठी बाणी, उनका सम्मान अपने भीतर में अपना मानना। और फिर देखो तम, कोए तम बनोगे ना, जब बेरा पाटेगा तमने। कोए सासू बेटे ये नहीं चाहती अक मेरी बहू घर छोड़ के जा। हाँ, एक चीज देखी है जो करीबिया तलाकशुदा बेटी का है, अक उसमें राजी होगा परिवार सारा, हाथ जोड़ के, ए म्हारा पैंडा छोड़ दे तू, जै आड़ै रहगी तो म्हारा नाश होगा। इसी नौबत मत ल्याओ। और आज तो तमने हर बड़ा आदमी, बुजुर्ग कीप क्वाइट कर रख्या है। क्यों कर रख्या वो? कि यो घर बस्या रहे। सच्चाई हमेशा कड़वी सब ने लाग्या करे, मन्ने भी लाग्या करे, पर या साच सै बात। जब थारा व्यवहार ठीक रहे, अर तै अगली कद की बाट देखे है, अक मेरे बेटे की बहू आवेगी, वा कद्दे नहीं चाहती। थारा घटिया रवैया सह सह के भी चुप, थारा अपमान सह के भी, बेइज्जती सह के भी चुप। पर इब सुनो तम, इस बेटी ने के कही है, अक एक महीना होया है तलाक लिए पाछे, जब तै मेरे माँ बाबू के कहते, ध्यान तै सुणन की बात है ये। अक चल बेटी अपने घरां, तेरा पीहर रह्या, चल उड़ै मौज मारिए, छोड़ इन्नै। ये वही हैं जिनके पास बहुआं ने संस्कार नहीं मिले, ये उनने की माँ है। चल बेटी, अपने घरां मौज मार, तेरा घर नहीं है। इब वा बेटी कह रही है, अक जब तो वो मेरे घर आले न्यू कहण आले, "दे दे तलाक इन्नै अर चल।" आज वा बेटी कह रही है कि मेरी बहनों, मैं सब नै हाथ जोड़ के कहूँ हूँ, अक जिसा हमनै सासरे में म्हारे परिवार सै, उन्हें की साथ सेटिंग करनी चाहिए। सासरे में 10 बात सुन लोगे, जब मान ले, असल तो कौन सुणै है, पर कोई इसी हो भी निरभाग जो 10 बात सुणाती भी हो, तो सुन लो, पर रहो उड़े ही। 100 सेर की, लाखां करोड़ां में एक रहोगी, अपने घर में रहोगी तो। घर हैं, बड्डे स्याणे पागल ना थे, एक दो बर्तन सैं तो खुड़के भी गए, खुड़क जा, कोई बात नहीं। पर जब माड़ी सी भी नरमी हो बालक में, अक माँ कोई बात नहीं, खत्म है कहानी। तो या बेटी लिखै है कि मेरी बहनों, अपने सासरे में सिर दे के, अपने बड़्यां का सम्मान करके, जो कोई किसे घर में 10 सुणा दे, वह भी सुन के, वह ना तो चिपती अर ना वा थारी वो बंद करे, एक कान तै सुन लो, दूसरे तै काढ दो। काम की बात सै, उसनै भीतर में धर लो, पर अपने घर तै मत चलियो। ये वो बेटी की जबान से बोल रही हूँ मैं, अक अपना सासरा मत छोड़ियो। मैं पीहर में आ गई उनके दम पे। अब चाल बेटी, चाल बेबे। ईब वह जै घर में मेरे पीहर में प्राणी हैं, सारयां की आँख मन्नै न्यू घटूरे जा सारे दिन। अर सारा काम करूँ हूँ। भाभी न्यू कह, बैठी नै कित तै आवेगा, काम कर। म्हारे जमाने में भाभी का आगे नणंद बर्तन साफ नहीं करया करती बेबे, चाहे कुछ भी लाइयो, हम तो एक देखते आए हैं। और आज वा छोरी कासण मांजै, सारे बर्तन साफ करे सारे दिन। भाभी न्यू कहा कि तू के जाणे है और। जै तू या सेटिंग उड़े बैठा ले है, तो तन्नै आज मेरे आगे कासण थोड़ी मांजणे पड़े हैं। समझ गई ना मेरी बेटी बहू या बात? या भाई जिस गेल बन रही है वो बता रही है। तो वह इतनी रोती हुई बात कह रही है, अक मेरी बहनों, कोई भी बाण यो स्टेप मत ठाइयो। घर के थोड़े बहुत दिन कुछ कह भी लेंगे, बड्डे स्याणे कहा करते, आज तो ये बातें नहीं है खैर, पर अपने की बता दूँ हूँ। सांसरा, सूला का सांथरा, सांथरी हो है ना, क्यां की भी सांथरी बनावां हम। सांसरा सूला का सांथरा। म्हारे टाइम में तो था ये चीज, अर थारा री ना फांसी इतनी भी, तम तो वाए बड्डे आली बात आंगली दे दे। समझ गई होगी ना मेरी अगली बात ने? तो अपने घरां ने बसाए रहो, कोई एक सुन ले, कोई कह दे, पर ये 5-7 साल की बात हो हैं। अर आज तो बहू घर में अंत में अर उन जानती नहीं। किसे का हस्तक्षेप अपनी किचन में पसंद नहीं। ये सच है। वही चीज आवे, कोई कह दे, कोई मैं राख जा। वो के समझे है, अक या आड़े न्यू करें गई, तो तू तो गई काम ते। समझ गए ना इस बात ना, गौर के कहूँ मैं। वह बेटी के कहे, अक हम के सोच ले हैं। वे म्हारा मिस्त्री खुड़का करण लाग गया वे, जल्दी खत्म करूँ। वा छोरी के कहै, अक मैं अपणे मन की कहूँ, हम न्यू ला ले हैं, सारी सब कुछ तू अपणे हाथ में ले, क्यों तो तू सासू के हाथ का खा, या तेरे धोरै मांग के खा। मांग आला शब्द सुन के समझ में आ गया ना, मांग के, वो भी मांग के। तू मत अपणा घमंड तले न करिए, अपणी ईगो। सारी बात बताई है इसने। इसी बहू जो नाश्ते में दम दे दे सबके घरां, तलाक कोई ना दिए जा करते अपने बालक ते। रोटी बना ली अर वा अपणी सास ने ये नहीं कह सकती कि ले माँ रोटी खा ले। अक मांगेगी जब दिए, मांगेगी जब दिए। तू तो इतनी लाट साहब है, अक तू तो न्यू नहीं कह कि ले माँ रोटी। अर वा तेरे धोरै फेर भी आण के न्यू कह, अक ले रोटी दिए, तन्नै नहीं बेरा अक रोटी देणी है उसतै। थारे जैसी इसी सोच आली, इसी गरूर घमंड आली, अकड़ आली, बेसंस्कारी, ये घरां के नाश करया करें। इस बेटी की जबान से थारे जैसी घरां के नाश करया करें। या के बात, अक पहले कद्दे किसे बहू बेटी ने जिंदगी में थाणे, तहसील, कोर्ट, कचहरी डूब के मर जाती, जिनके नाम भी आ जाते थे। अर आज बेटियां की सारी आधी उम्र लिकड़ जा कोर्ट कचहरियां में। किसके कारण? वो माँ बाप के कारण है, वो थारे कारण है। जिसकी जुबान में मिठास, नरमी, विनम्रता, सहनशीलता, शिष्टाचार पा जा जिस बालक में, हमारी बेटी में, उसने कोई कुछ कह दे परिवार में, कोई सास कितनी भी हर रहा हो, कह देगी, मौका ही नहीं है, कहेगी के। तो ये मत सोचो फलाणी सास घर बिगाड़ रही है, धकड़ी बिगाड़ रही है। घर बिगाड़ो तम, तम, कति तम, थारा रवैया। मान सम्मान देणा नहीं जानती किसे ने। थारे पायां में आण के पड़ पड़ के न्यू कहे, अक ले रोटी दिए, मांगते हैं, भिखारी हैं, हैं? तो जबकि इस छोरी में कमी है, जब भी सारी बात बताई है इसने, क्योंकि इसने करया यो काम, इसने न्यू बताई है, अक या और मेरे आली गलती तम मत करियो। अपने घर में जिसमें हम ब्याह दिए, चाहे उड़ै टोटा है, चाहे उड़ै नफा है, चाहे उड़ै कुछ थोड़ी बहुत कमी है, वा एक्सेप्ट करनी सीखो। ये इतने बड़े बड़े कुणब्यां के घरों ना बस्या करते। एक आदमी के अंडर सारा परिवार चाल्या करता। किसकी हिम्मत जब कोई माड़ा बोल जा। और आज कई बात इस बेटी ने इसी बताई है जो मैं तमने सोशल मीडिया पर बता भी नहीं सकती। अक मन्नै ये काम करया है, मतलब मन्नै अगले के नाश्ते में दम दे दिया। इब वा के कहे, एक एक बता दूं चलती हुई। अक आप अपने माँ बापां ने गेर भाड़ में। यो लफ्ज सुन लियो बस एक लास्ट में। जिसका एक बेटा है, अर चाहे कहे हों, तू करेगा तो वह भी कर सके हैं। कद तै वा माँ बेटे की सपने संजोए बैठी है कि मेरे बहू आवेगी अर मैं अपनी बहू के ये लाड करूंगी, मैं अपनी बहू का न्यू करूंगी। अपने जेवरां की भी गुठी चूड़ी करवा तड़वा कर अर बहू के बनवा के कद कद तै धरण लाग जा है। अर फिर थारा के लफ्ज, अक एक ओड़ न बैठ जा अर अपने माँ बापां ने किते छोड़। अपने माँ बाप, तेरे माँ बापां नै मैं नहीं राखूंगी। ये उस बेटी का आखिरी है जो तलाक लिख्या गया है। तो मन्नै एक बात बताइयो, बेटियां की माओ, थारे घर में भी बेटे हैं, तम भी उस घर में थारा बेटा काढ देगा तो कि कौन थारा सहारा बनेगा? ये बुरा मानण की बात नहीं, ये सोचण की बात है। अर ये हो रही है। क्यों बहू 10 दिन में आते की साथ ये सोचा कि सास का कुछ नहीं आड़ै। जिसके 55, 56, 60 साल गुजर जाण, उसका कुछ नहीं है फिर। हाँ, इसी तै फिर बेशक तलाक दे दो। तो इसी तै तलाक दिया गया, तो इब वही हाथ जोड़ कर सब नै कह रही है, अक बाणो मेरे साथ क्यों कोई भी ऐसा काम मत करियो। अपने घर में, अपने सासरे में सेटिंग बैठाओ, दो कह लो, एक सुन लो, पर रोब है उड़ै, रोब ब्याह राखी हो तम उड़ै, तमनै उस घर तै कौन काढ सकै है? किसे की हिम्मत नहीं उस घर में तै कोई तमनै काढ दे। थारे बिना तो एक दिन जी भी ना लागे घर में। अच्छी बहू के बिना घर खाली लगता है। और जो है बेटी कह रही है कि मेरे जिसी के बिना घर में तै लिकड़ के सुख का सांस ले हैं घर के बुजुर्ग। तो मेरी बहनों, ये जिस भाण की जुबान की बात है, बताई गई है, वह इतनी दुखी है इब हाल में। तुम कमेंट करके इसमें न्यू लिख दियो कि भाण इब भी सुधर जा। इब तो वा सुधर रही है, जब तो वा सब नै कह रही है किसा काम मत करियो। अर किसनै सुधारी? उन पीहर आळां नै, जो पीहर के ऊपर फूली नहीं, फूलती फिरै थी सारे घर में, कह, मेरे माँ बाप न्यो, मेरे भाई न्यो, मेरे भाभी न्यो, ये क्यों हाथ जोड़ रही है वा? ठिकाणा जो हो ना, ठिकाणा, वो ठिकाणा ही हो है। ये दुनिया सदियां तो है थोड़ी है, बेटी नै ब्याह है, वो है ठिकाणा बेटी का। उड़ै लड़ लियो, घोल लियो, ठीक सै, ना डट्या जा किसे बदजुबान तै, घमंडी तै, आकड़ू तै, पर रहियो अपणे घरां ए। इसी जिंदगी हो जा है, अक खा ना कुत्ते खीर, बोल्या धोबी का कुत्ता घर का ना घाट का। इसके ऊपर तक कई लोग फिट बैठे हैं। तो अपने घर में सर दे के बड़ी रहो, और कित्ते माँ बाप नहीं जाएंगे बेटे के, ये अपने कान खोल के सुन, पहले खोल लिया करो। पहले अपने माँ बापां नै ताक आया करो, अपने भाई भाभियां धोरे तै। अक तम लिकड़ो आड़े तै, आड़े धोरे मत रहो, जब आगे सोच के बोल्या करो। जिसकी बात है उसी की है, बेटी की बताई हुई तलाकशुदा की, कोई ऐसा मौका मत दो। अपने घर में ठाठ तै रहो। तम इतना प्यार, मीठी बाणी, समृद्ध परिवार में भी तम ना टिको। अर तम यो अपना व्यवहार बदल के देखो। बेटी के हो है? बेटी तो तम हो, बेटी तो अपने घरां है। करके देखो। मीठी बाणी, घमंड त्याग के, अकड़ त्याग के। ये दो पैसे की नौकरी आज घर में कई कई हैं, एक एक नहीं है। कदे इस बहम में मैं करूँ हूँ। पढ़ाई, पढ़ाई ये चीज ना सिखाती, ईगो, विनम्रता। शिक्षा विनम्रता देती है। फिर तुमने कौन सी शिक्षा ली है जिसमें विनम्रता ही नहीं है? ध्यान रखो इस बात का। और यहाँ से ही बच्चे संस्कार लेते हैं। जो बहू ऊट पटांग घर में खलबली कर, सबकी बेइज्जती कर, अपमानित कर, सामाजिक तरीके से भी, उसके बच्चे कहाँ से संस्कारी बनेंगे? कद्दे नहीं बनेंगे, सोच लेना। वे बाणो राम राम, मिलते हैं फिर। बहू बेटियों, सदा सुखी रहो, मौज में रहो, हंसती रहो, मुस्कुराती रहो। घरों में बड़ों का सम्मान करो। एक आध बात सुन लोगी तो उससे कोई फर्क नहीं पड़ता। और इतना बेवकूफ़ कोई सास नहीं है जो बिना बात कहेगी। कोई भी नहीं है, अर ना पहले थी अर ना इब है, थारे रवैये के कारण। सदा सुखी रहो बेटी, सदा सुखी रहो। सबसे बड़ा धन अपने घर की सुख शांति है। चाहे तुम लाखों कमा लो, घरां वो है कलेश, वो घर नहीं है, नरक है वो नरक।